दड़ो सांगड़ दीदार अली कुंभार दड़ो ऐं भरपासे जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में हीरोइन आइस ऐं कचे शराब जे विकिरे ऐं वापे में वॾे पैमाने ते इज़ाफ़ो। सभई नौजवान हीरोइन आइस ऐं कचे शराब जा आदी मवाली बणिजी विया। शहर जे मुख़्तलिफ़ चौराहनि ऐं चौकनि ते धुत नज़र आया। केतिराई नौजवान हीरोइन ऐं आइस जे नशे वारे तलब सबबि गैर इख़लाक़ी सरगर्मियुनि तोड़े मुख़्तलिफ़ ॾोहनि में मलूस थी विया। पुलिस इंतज़ामिया हीरोइन ऐं आइस जे विकिरे खे रोकण में मुकमल तौर ते नाकाम। मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमुनि वापारियुनि ऐं बाशऊर धुरियुनि तरफ़ां हीरोइन ऐं आइस सबबि नौजवान नस्ल जे तेज़ी सां थींदड़ तबाही ते सख़्त तशवीश जो इज़हार कयो। मंशियात ख़िलाफ़ एहतिजाजी तहरीक हलाइण जो ऐलान। तफ़सील मूजिबि सजावल ज़िले जो तारीख़ी शहर दड़ो जेको हिन वक़्तु मंशियात ऐं ॿियनि समाजी बुराइयुनि जो मर्कज़ बणिजी चुको आहे। दड़ो शहर में पुलिस जी सरपरस्ती हीरोइन आइस चर्स ऐं कचे शराब जो विकिरो वॾे पैमाने ते जारी आहे। शहर जा ॾिसण वासण नौजवान हीरोइन ऐं आइस जा आदी मवाली बणिजी शहर जे मुख़्तलिफ़ चौकनि ऐं चौराहनि ते धुत नज़र अचण लॻा आहिनि। जॾहिं त हीरोइन वारे नशे जे पूराई करण लाइ काफ़ी नौजवान गैर इख़लाक़ी तौरु गैर क़ानूनी कमनि में मलूस थी विया आहिनि।